धमाका चालू बा, धमाका चालू रही। पापे पड़ी पावर स्टार पवन सिंह के पोस्टर आ गए बा भैया। वीडियो में बनल रहो, एक एक बात पर चर्चा हुई। हम कहतनी नु कि पवन सिंह के जितना फोटो वायरल भइल बा, सब के गाना शूट भइल बा आ सब जौन बा कि बारी बारी से रिलीज कइल जाई आ अच्छा अच्छा लोग के पसीना छोड़ावल जाई। सबसे पहले आबो पापे पड़ी कैसेट के बारे में चर्चा कर लिया जाओ। हम बता दी कि म्यूजिक मोहल्ला चैनल से ही गाना आ रहा बा। पावर स्टार पवन सिंह अकेले एक ऐसा बंदा जो भोजपुरी बॉलीवुड कहीं भी तबाही मचा के रखे हैं, उनका नाम है पवन सिंह। और वही पवन सिंह इस एल्बम में अकेले यानी सिंगल गाना को गाए हैं। कैसेट का नाम है पापे पड़ी, यानी प्यार ना करबू तो पाप पड़ी। चाहे कुछ हो सकता, कोनो भी व्यू पवन सिंह लेके गौले होयन। पवन सिंह के ई गाना उहे है जौना गाना में गाड़ी के गेट खोलने बड़े खतरनाक एंट्री पावर स्टार पवन सिंह के में देखल जाई। एक और बात हम बता दी कि ये गाना के लिरिक्स राइटर यानी के आशुतोष तिवारी के कमाल के लिखल गाना बा, कमाल के जौन बा कि राइटरिंग बा। आ साथे साथे प्रियांशु बड़े यानी आशु प्रियांशु के जोड़ी जौन बा कि फिर से म्यूजिक मोहल्ला चैनल पर जौन बा कि गर्दा मचे वाला बा। पावर स्टार पवन सिंह इस चीज़ के बहुत दिन पहले से तैयार करके जौन रखले बड़े, जौन गाना तैयार बा वो गाना के सिर्फ सावन के इंतजार रहा। जे सावन जौन बा कि खत्म हो जाओ ओकरा बाद से लोकगीत डालल जाई। पावर स्टार पवन सिंह के 2 गो सावन आयल बा, एगो पवन सिंह ऑफिशियल से पावर स्टार पवन सिंह के जौन पवन सिंह ऑफिशियल से काल परसों के गाना जौन आयल बा बहुत ही बेहतर, बहुत ही सुंदर गाना बा, बहुत ही अच्छा काल है के बा, रिस्पॉन्स मिल रहा बा। लेकिन पापे पड़ी जौन गाना पवन सिंह के आ रहा बा म्यूजिक मोहल्ला से, रउआ सबसे विनती करतनी कि रउआ लोग ये गाना के देखला के बाद से वाकई में पता चली जो पवन सिंह है क्या चीज़, और पावर स्टार पवन सिंह उस चीज़ को दिखाए हैं इस गाने में। और ये गाना जब आएगा तो फिर से भोजपुरी में तहलका मचेगा। पावर स्टार पवन सिंह का कोई को गाना जो है कि रिकॉर्ड करके रखा गया है और उसको बारी बारी से छोड़ा जाएगा। तब म्यूजिक मोहल्ला से आ रहा है पवन सिंह का गाना पापे पड़ी, आशु प्रियांशु के जोड़ी। आप लोग देखना मत भूलिएगा और इंतज़ार बहुत जल्द खत्म होगा। और ये गाना जब रिलीज होगा तब पूरा एकदम माहौल बनेगा, गर्दा उड़ेगा। बाकी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिए, चैनल पर नया है तो सब्सक्राइब कीजिए। भोजपुरी के हर एक खबर सबसे पहले आपको मिलेगा। नमस्कार।